କହୁଛି ପାଣି ଗଳୁଛି ଦଉଛୁ କାହିଁକି
ସେକୁ ଗୋଟେ ଚଳି ଯାଇଛି ନା ପାଣି ଗୋଟେ ବେଶୀ ପୁରା ଷ୍ଟୋର ହେଇକି ଖାଇନି ନା ଏଇଟା ନେଇ ଅଲଗା ଅଲଗା ନୁହେଁ ତ ଆସ ଘଣ୍ଟି ବଜାଅ चप्पल पिंधि सारा किसी का बजे भी अच्छी मत गोटे ब्लग धर ठेब भिडियो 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 कल है मत कर रो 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 এইটা তো স্যার হে উপরকু গলে জানা পানি বেশি পড়ে गाधे मारे पानी रे गोटे फोटो काढू काढिया ना हां बाइक टा आर वाट रखी ଖାତାରେ ପକାଉଛି
दे देबू आ क्या खाइबू की हीरा है चल क्या क्या खाइबू बोले पड़ेगा